जय जोहार संगवारी, यूट्यूब चैनल सेन प्रोडक्शन ला लाइक और सब्सक्राइब जरूर करो। सबले पहले नमन करन चंद्रमौलेश्वर पार्वती। हेलो, हेलो, राधे, श्री राधे। हेलो, हेलो, श्री राधे, श्री राधे। हेलो, हेलो, श्री राधे। हेलो, हेलो, श्री राधे। बोल सियावर रामचंद्र की जय। आओ, आओ, सबले पहले नमन करन चंद्रमौलेश्वर पार्वती नंदन भगवान गौरी सुत गजानन के वंदना करन, जे हर बिगड़े काज के बनैया हे, ज्ञान बुद्धि के देवैया हे। आओ, सबले पहले उही ला नमन करन। एक निवेदन हे, हमर संगे संग आप मन ला भी गाना हे, गुनगुनाना हे, प्रेम के साथ जयकारा लगाना हे, दोनों हाथ ले ताली बजाना हे। बोले गजानंद महाराज की जय। गणपति गजानन हे गणेश स्वामी, बिगड़े बनाहु काम, बिगड़े बनाहु काम। हे गौरी के लाला गजानन, हे प्रभु लाज बचा लेना। ए दे पहिली तोर पूजा होथे, बिगड़े बना देहु ना। कइसे काले चित हो गे हो? सब सुपुर्दुम हो गे हो ददा। चित ना पोट, बात ना गोठ। सब ला जयकारा लगाना हे कहे, ताली बजाना हे कहे। सबे एकदम काले चुप शांत हो देखत जइसे जनाना ना, परी वरी नइ आय दाई। ए रामायण होथे। सबके दोनों हाथ में जिभिया में ताली हो जाए, है ना, भगवान के नाम हो जाए, तो का बात है, सबके दोनों हाथ सीधी हो जाए। बोलो जय जय श्री राम। जय जय श्री राम। अइसे लगना चाहिए, जागत हो दाई हो, है ना? काबर अब राम कथा चलत हे तो सब राममय हो जान, तब तो बात नहीं, फिर का है? राम नाम सार है, बाकी सब बेकार है। जिसने लिया प्रभु का नाम, ओकरे बेड़ा पार लगाना है। अउ हकन कइसे चट के ताली बजाना है, न तो तुंहर ताली बाजे, न तो तुंहर कहीं आवाज आए, भूके न भूके ददा। काबर ये जिभिया म भगवान के नाम ला लेना है तब सार है दाई हो, नहीं फिर का है? ना किसी से लेना देना, ना किसी पे रोइए। राम बहुत बढ़िया चीज है दाई। राम कथा म आओ त काबर सोइए, सब ला जागना है, है ना? ये डाहन सांय सांय करत तहूँ मन ला जयकारा लगा के जोरदार आवाज लगा, तुम्हारा आवाज कहाँ तक जाए? डोंगरगढ़ तक जाए, है ना? सबके डीडी हो जाए दोनों हाथ, जेकर हाथ ऊपर ओकर किस्मत सुपर। जय हो बाबा रामदेव हो। दू चार झन मन हाथ ला टांग देव, बाकी मन सब, है ना? जेकर जेकर दू ठन हाथ हे, ते मन ला कहाथों दाई, तीन चार ठन हाथ वाले मन ला डर लगथे। भैया मन ला घलो निवेदन, सबके हाथ अइसे डीडी हो जाए। एक बार राम के नाम जयकारा लगाना है। बोल सियावर रामचंद्र की जय हो। पहली तोर पूजा होथे, बिगड़े बना दे। पहली तोर पूजा होथे, बिगड़े बना पहली सबके हाथ अइसे डीडी रही, धीरे धीरे उतरत उतरत आई, या माड़ी तक उतर गे। ओ कथा गाँव में तो मैं भुला गे रहेंव कि राम भक्ति नहीं चलत हे ददा, नाचा कूदा चलत हे, है ना? दोनों में आनंद लेना है तो सबके जिभिया में भगवान के नाम आ जाए तब तो सार है, नहीं फिर का है? सोरी टोला वाले मन आय रहिस ना, बिकट जोजिया हे ताली बजाए बर, कि हकन के घर जाके ताली बजात हो, कोई नहीं देखही त बन जइहा, गोलू पापा देखही त वाह, वाह, पगली हो गे का रे, एक झन ताली बजात हे, गड़बड़ हो जाही दाई, अउ कहीं सास देखही त, हाय दाई रमशीला, मोर बहू का हो गे, एक झन ताली बजात हे, बइगा बलाए लगही कहीं, है। त जहाँ भी भक्ति के कार्य हो, सत्संग के कार्य हो, महतारी हो, दोनों हाथ उठा के प्रेम के साथ जयकारा लगा, बोल सियावर रामचंद्र की जय हो। ए ले, डीडी रखे रहो, तो नीचे आ जाथे महतारी। डीडी रखे रहो, हे भगवान, हमन तोर तीर में आए हन, उठा ले। उठा ले मतलब ऊपर उठा ले। परमात्मा ह सब ला का करे, आगे बढ़ाए दाई। अइसे भाव सबके अंदर रहे। भगवान सीसीटीवी कैमरा में देखत हे, फलानी आहे, नहीं आहे, त सबके हाथ में अइसे हो जाए। हमन गुरुजी हन, हमन चिल्लात रहिथन, "बसंती जी सर", अइसे सबके जयकारा हो जाए। काबर? राम नाम सार हे, बाकी सब बेकार हे। बोले गजानंद महाराज की। हाँ, दीदी रखे रहो, सुंदर लगा। ए दे पहिली तोर पूजा होथे, बिगड़े बना दे। ए दे पहिली तोर पूजा होथे, बिगड़े बना दे हो ना। तोही ला गजानन, प्रभु नाम बजा लेना। तोही ला गजानन, प्रभु नाम बजा लेना। ए दे पहिली तोर पूजा होथे, बिगड़े बना दे हो ना। पहिली तोर पूजा होथे, बिगड़े बना दे हो ना। पहिली तोर पूजा होथे, बिगड़े बना दे हो ना। पहिली तोर पूजा होथे, बिगड़े बना दे हो ना। पहिली तोर पूजा होथे, बिगड़े बना दे हो ना। पहिली तोर पूजा होथे, बिगड़े बना दे हो ना। बोलो लंबोदर महाराज की जय। संधानाम रसानाम छंदसाम मंगलानाम च कर्तारौ वंदे वाणी विनायकौ। भवानी शंकरौ वंदे श्रद्धा विश्वास याभ्यां विना न पश्यन्ति सिद्धस्वान्तये। बंदौ राम लखन वैदेही, ये तुलसी के परम परम आदरणीय अखिल ब्रह्मांड के नायक, जगदाधार, जगत नियंता, सच्चिदानंद आनंद कंद भगवान राम की अमृत रूपी कथा के रसपान करइया संत समाज, गांव के आदरणीय धर्म प्रेमी, अध्यात्म प्रेमी, सत्संग प्रेमी बंधु मन ला, गांव के प्रबुद्ध सियान मन ला, गुरुजन, विप्रजन, आचार्यजन, शांति के दान देवइया करुणामयी वात्सल्यमयी हमर माता बहिनी, जे मन ह दाढ़ी म हाथ मड़ाए, गोड़ हाथ लमाए बइठे हमर महतारी ते मन ला शांति के दान देवत और संगे संग वसुंधरा के गोद में कमल फूल के समान खिले हुए छोटे छोटे बाल गोपाल, हमर नौजवान संगवारी मन ला, गांव के प्रबुद्ध सियान, आप जम्मो झन ला, साथ ही साथ अपन गांव के गली खोर म मानस रूपी मंदाकिनी के अविरल धारा प्रवाहित करइया आयोजन समिति के समस्त पदाधिकारी एवं सदस्यगण, अवइया, जवइया, गवइया, बजइया, जम्मो बर प्रशंसा के पुल बंधइया आदरणीय उद्घोषक महोदय जी, आप जम्मो झन के चरणारविंद में सिया राम मैं सब जग जानी, करहूं प्रणाम जोरि जुग पानी के भाव से श्री संगम मानस परिवार पूरी टोला हट्टी धर्मनगरी डोंगरगढ़ के जम्मो सदस्य मन के डहर ले कोटि कोटि नमन हे, शत शत प्रणाम हे, सादर जय जोहार हे। गुरु चरण में बंदगी, विप्र चरण में प्रणाम, हाजिर मेला जो जुरे, भई सबको सीता राम। आओ भैया, परमात्मा के शिव कृपा और आयोजक समिति के प्यार भरे नेवता ला पा करके हमन ल भी राम कथा रूपी मंदाकिनी में गोता लगाए के अवसर मिलिस। एकर लिए हृदय से साधुवाद, धन्यवाद। आओ देखन, हमू मन ह सोचथन अतिक बड़े मंच में जब बैठथन और स्वागत सत्कार होथे, तो लगथे कि हमू मन अपन जीवन में कहीं ना कहीं अच्छा कर्म करे रहे होबो, अउ हर जन्म के अच्छा कर्म के पुण्य जब संग्रह होइस होही, तो हमन ला सत्संग करे के अवसर मिली। गोस्वामी जी लिखथे कि पुण्य पुंज बिनु मिलहि न संता, और सत्संगत संस्कृति कर संगा। जब आदमी के जीवन में पुण्य सकला जथे, पुण्य इकट्ठा हो जथे, तब आदमी ला सत्संग के अवसर मिलथे। लेकिन अगर आदमी के जीवन में अगर पाप मंडरात हे, पाप ज्यादा बढ़ गे हे, तो गोसाई जी लिखथे कि पूर्व जन्म के पाप से हरि चर्चा न सुहाय। जेकर जीवन में पाप बढ़ गे हे ना, ओला हरि चर्चा नहीं सुहाय। त हमन बड़ा सौभाग्यशाली हन, आप मन भी सौभाग्यशाली हो। आओ, जइसे ढंग के कोई आदमी ला लकलक ले बुखार हे, 103 डिग्री, 104 डिग्री, तो आदमी ला कोई चीज खाए बर अच्छा नहीं लगे, कारण बुखार के प्रभाव। महतारी पूछथे, "बेटा, कुछ खाबे रे?" "नी खाऊं।" "काबर नी खास?" "खाय ल नी भात हे वो।" "त गुलाब जामुन खाबे?" कथे, "नी खाऊं।" "काबर नी खास?" "करू लागथे," कथे। त गुलाब जामुन करू लगथे? नहीं लगे, लेकिन स्वास्थ्य ठीक नहीं हे, तबीयत खराब हे, तो गुलाब जामुन घलोक करू लगथे। वइसने ढंग के जीवन में जब, है ना, कसाय कलमस बढ़ गे हे, तो राम कथा अच्छा नहीं लगे। लेकिन बड़ा अच्छा बात हे, कहिथे कि चांद न चमके तो रात न होती, चांद न चमके तो रात न होती, पानी न बरसे तो बरसात न होती। और ये मानस मंच नहीं सजता प्यारे, तो आपकी और हमारी मुलाकात नहीं होती। आपकी मुलाकात हो हे, तो सब झन ले निवेदन हे कि अंधकार को भगाना है तो एक दीप जला दीजिए, दुर्गंध को भगाना है तो पुष्प लगा दीजिए, और अपने जीवन से अगर पाप को भगाना है तो राम नाम जयकारा के साथ एक बार जोरदार ताली बजा दीजिए, जोरदार ताली बजा दीजिए। बोल सियावर रामचंद्र की। आओ चलन, हमर गुरुदेव जी के आदेश हे कि रामचरित मानस के द्वितीय सोपान अयोध्या कांड के सोरठा हे, पूरा पूरा 100 नंबर के, है ना? और ये प्रसंग जो है केवट प्रसंग हरे। चलो आप और हमन जुड़ जान, वक्ता श्रोता ज्ञान निधि कथा राम के गूढ़, किमि समझौं मैं जीव जड़ कलिमल ग्रसित विमूढ़। वइसे हमन ला उच्चासन में बइठार दे हो, त हमन ला बहुत ज्यादा कथा कहे ला आथे, अइसन बात नहीं हे दाई हो, है ना? न तो हमर में कला हे, न गला हे, न राग हे, न अनुराग हे, ज्ञान मात्र के कोई चीज नहीं हे दाई हो। फिर भी आओ, परमात्मा के कृपा से जो निकल जाए, परोसे के प्रयास करथन, गलती होही त अपन लइका समझ के माफी देहू। ये प्रसंग केवट प्रसंग हरे, त राका में केवट हाय कि नहीं हे? हाय वो? कति अकन हो, हाथ उठाओ बोलो। एकाध कनिक, दू चार झन, दू चार घर, है ना? हावे? केवटिन हावो वो? केवट हावे भैया मन हा? देखो, कोई ल ना काकरो जात ले कहि देबे तो वो केवट कहाथे कहि देबे। लेकिन मैं हृदय से धन्यवाद देवत हूँ आप मन ला। गर्व होना चाहिए, गौरव की अनुभूति होना चाहिए। ये रामचरित मानस में अगर कोई जाति के उल्लेख हे, वो आपके पावन जाति केवट हे। हाँ, दूसरा जाति तेली, कलार, मरार, लोहार कबे नहीं हे, बिल्कुल नहीं हे। लेकिन केवट रामचरित मानस में सात बार आहे, एक बार नहीं, सात बार रामचरित मानस में केवट की जात के उल्लेख हे। तो आप मन बड़ा सौभाग्यशाली हो। आओ, तो रामचरित मानस में केवट प्रसंग बड़ा छोट हे, लेकिन केवट बड़ा रोंठ हे, बड़ा चरचरहा ओकर गोठ हे, जेला सुन के भगवान लोट पोट। भगवान राम जब 14 वर्ष के वनवास अयोध्या से निकले हे, तो 3 दिन तक निर्जला दाई हो, 3 दिन तक पानी तक नहीं पिए रहिस हे। 3 दिन तक निर्जला, चौथा दिन श्रृंगवेरपुर और पांचवा दिन भगवान राम जो है गंगा के तट में आए हे। और गंगा के तट में जब आए हे, भगवान राम जो है बरबस राम सुमंत पठाए, सुरसरि तीर आप तब आए। सुमंत ल जबरदस्ती वापस भेज देथे और अपन गंगा के तट में आ जाथे। और गंगा के तट में आए के बाद भगवान राम हे तौन कथे केवट ला कि भैया केवट, तोर नाव ला दे, मांगी नाव न केवट आना, लेकिन केवट नहीं आए। अच्छा, एकर दूसरा अर्थ भी हो सकथे, मांगी नाव न, भगवान राम नाव ला मांगेच नहीं हे, केवट आना, केवट आगे। अच्छा, केवट आगे तब का कथे? कहै तुम्हार मरम मैं जाना, मैं तोर मरम ला जानथों कथे। भगवान राम किहिस, भैया केवट, ते हमन ला गंगा के पार नहका दे भैया। केवट कथे, मैं तोर मरम ला जानथों। लक्ष्मण सुनिस गा, लक्ष्मण बड़ा गुस्सेलहा हरे। कथे, जे राम के पाछू पाछू में रेंगइया हरों, मैं ह राम के मरम ला नी जानों, तो ते कइसे राम के मरम ला जान लेस? केवट कथे, नहीं, मैं राम के मरम ला जानथों। कइसे जानथस? मैं जानथों कि एकर चरण में जादू हे, एकर पांव में पथरा घलो नारी बन जथे। ये पार ब्रह्म परमेश्वर हरे, ये गंगा एकर बेटी हरे। आज अपन बेटी के घर में पांव धोवाए ला आए हे, यहू बात ल जानथों कि। भगवान राम कथे, बड़ा विचित्र बात हे। केवट कथे, मोर मरम ल जानथों। त कथे, जानत होबे, अच्छा बात हे, हमन ला गंगा के पार नहका दे जी केवट। केवट कथे, नहीं स्वामी, जब तक के आपके चरण ला धोहूं नहीं ना, तब तक के मैं गंगा के पार नहकाऊं नहीं। अच्छा, ओमे ये बात भी किहिस कि जब तक ते खुद नहीं कबे कि ते मोर चरण ला धो कहिके, तब तक भी मैं नहीं नहकाऊं। ते धोए ल कबे तभे धोहूं। देखो, कोई अच्छा से अच्छा महात्मा भी रथे ना, वो ह अपन होके नहीं कहय कि आ ते मोर चरण ला धो ले। केवट कथे, जब ते कबे मोला धोए बर तभे धोहूं। अच्छा, बिना धोए नहीं बने? कथे, हाँ। अरे तोर पांव में जादू हे, पता नहीं मोर कठवा के डोंगा तोर चरण पड़े ले कहीं अगर डोंगा ह उड़ा गे, एकरे भरोसा में अपन परिवार के पालन पोषण करथों। एकर सिवाय दूसरा कुछ ल नहीं जानों मैं। तो भगवान, मैं हर बिना चरण ल धोए आप ल गंगा के पार नहीं नहकावों। पद कमल धोई चढ़ाई नाव, नाथ अब उतराई चहों। मोहि राम राउर आन दसरथ, सपथ सब साची गाँव। बरु तीर मारहि लखन पै, जब लगि न पाँव पखारिहौं। तब लगि न तुलसीदास, नाथ कृपालु पार। किहिस कि जब तक तोला गंगा के पार नहकाहूं, लेकिन उतराई घलोक नहीं लेहूं। पहिली तो कहि दे रिहिस कि एकरे भरोसा में अपन परिवार के पालन पोषण करथों, लेकिन अब कहाथे कि मैं उतराई घलोक नहीं लेहूं। मोला राजा दशरथ के सौगंध हे कि। अब ये बात ला सुनिस तो लक्ष्मण गुस्सा होगे गा। अरे तोला कसम खाना रहिस तो तोर बाप के कसम खाए रहते। हमर पिताजी के दशरथ के कसम खाने वाला ते कोन होथस? लक्ष्मण गुस्सा होगे, धनुष बाण ला निकाल लिस, तोला मारी दूहूं किहिस। हाँ, कथे, बरु तीर मारहि लखन, भले लक्ष्मण मारही तो मार दे, लेकिन मैं हर चरण धोए बिगर नहीं नहकावंव। काबर मैं मरत भी हों ना, तब ले मोर फायदा हे किहिस। कइसे? मैं देखत दाई हो तुम्हर चेहरा मन ला ना, नाचा देखे हो त राम कथा म कहाँ के ध्यान लगही, करू लगही हे, करू। हाँ। किहिस कि लक्ष्मण मारही तो फायदा मोरेच हे किहिस। कइसे? मारने वाला कोन? कोन मारत हे वो? चलो गोठियाहू मोर संग। ए डहन के नोनी मन बइठे हे, हाँ, ध्यान चाहत हूँ मैं आप मन के। ये गंगा के तट में लक्ष्मण कोन ला मारे बर धनुष बाण निकाले हे? पूरा पूरा जनरल प्रमोशन वाले हरे, कोरोना काल वाले हरे, है ना? फोकट में पास है ना? ता लक्ष्मण बाण मारत हे, गवाही कोन हे? भगवान राम और सीता। गवाही खुद भगवान हे। और मरत भी कहाँ हूँ मैं हर? गंगा के तट में। अरे आदमी हर जियत जियत गंगा स्नान करे बर जाथे, सब तीरथ बार बार, गंगा सागर एक बार। मैं गंगा के तट में मरत हूँ। और आदमी ल मरे के बाद भी लेगथे कहाँ? गंगा में ले जाथे, ताकि ओकर तरन तार हो जाए। तो मैं मरत भी गंगा के तट में, दर्शन भी राम और सीता के हे, तो फिर फायदा मोरेच हे, है ना? देखो, भगवान राम 3 दिन तक निर्जला, चौथा दिन श्रृंगवेरपुर, पांचवा दिन गंगा तट में आहे, मुस्कुराए नहीं रिहिसे दाई हो, मुस्कुराए नहीं रिहिसे वो। आज केवट के अटपटा बात ल सुन करके बिहँसे करुणा एन, भगवान राम मुस्कुरा दिस। देखो, जो रोते हुए को हंसा दे, वो दुनिया का सबसे बड़ा जादूगर है। दुनिया में तो सब रोवाए रोवाए बैठे रथे, रोवाथे, मजा आ जाथे ओला। हाँ, देख कैसे रोवा देंव मैं ओला। लेकिन वाह केवट, अपन अटपटे बात से आज भगवान ला मुस्कुरा दिस, है ना? अउ का होथे? अब एक ठो भजन सुनथन, ओकर बाद बताए के प्रयास करबो। बोल सियावर रामचंद्र भगवान की जय। चुन चुन महल बनाया, लोग कहे गरीब राम। जिंदगी की राहों में कभी खुशी कभी गम होता है। जी हाँ, अरे जिंदगी की राहों में कभी खुशी कभी गम होता है, और ताली तो वही बजाते हैं जिनके हाथों में दम होता है, जिनके हाथों में दम होता है। बोल सियावर रामचंद्र की। चलो भैया हो अउ दीदी मन ला कहत हों, राम कथा सुने बर बैठे हो, आप सबके मुख एक बार पवित्र हो जाए। अउ पवित्र कब होही? आप जय जय श्री राम बोलहू तब, है ना? ये राम के नाम इतना बड़े मंत्र हरे, विष्णु सहस्त्र नाम के बराबर होथे। राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे, अउ सहस्त्र नाम तुल्यम राम नाम वरानने। तो चलो तो दोनों हाथ उठा के जय जय श्री राम बोलबो। जे मन तैयार हो, ते मन हाथ उठा देव जल्दी से। हाँ, दरबार में हाजिरी लग जाए, सीसीटीवी कैमरा है ना? हाँ, उपस्थिति बरकरार। बोले जय जय श्री राम। सही कहत हों, आवाज है ना, शंकर भगवान के मंदिर कर घलोक नहीं जावत। बढ़िया जोरदार जयकारा हो जाए दाई हो। मैं बोलहूँ, तेकर बाद बोलहू, है ना? बोले जय जय श्री राम। हाँ, मैं कहूँ राधे राधे तो आप मन कहना है राम से मिला दे, ठीक है? राधे राधे, राधे राधे। ए डहन के मन चाय पिला दे कहत हे। आयोजन समिति सुन डरे हे, व्यवस्था हो जाए, ठीक है, है ना? त आओ चलन भगवान के पावन गाथा है। देखो, आज आदमी के पास समय नहीं है दाई हो। आदमी जब ले सो के उठे ना, आदमी के भाग दौड़ शुरू है। कोनो दो वक्त के रोटी कमाए बर दौड़त हे, कोनो रोटी खाए तेला पचाए बर दौड़त हे, कोनो खेती खार, मोटर कार, घर द्वार, रुपया पैसा, महल अटारी, व्यापार व्यवसाय, नौकरी चाकरी, सब भागत हे। अब भागत काबर हे दाई हो जानथो? केवट घलोक देखो, यहू रोजगारी, रोजगारी तब भगवान ओकर घाट में आए। भागत काकर हे, काबर हे? एक बित्तक पेट कथे, एक बित्तक। तुंहर मन के पेट के बित्त हे, नापो भला अपन अपन ला। 3.5 हाथ के काया अउ एक बित्तक के पेट हे। पेट के खातिर आज आदमी के दिमाग अपसेट हे। अरे आनी बानी कतको भरे हे खाए बर, तभो ले आदमी छोड़त नहीं हे दूसरा के ले नंगाए बर। अरे सोन के थारी अउ चांदी के प्लेट हे, फिर भी आज आदमी के दिमाग पेट भरना अति कठिन हे, वो यहू कहि दे हे। केवट ह सब प्रतिपालम एही परिवारो, एकरे भरोसा में परिवार के पालन पोषण करथों। त आदमी अपन भूख ला शांत करना अति कठिन हे दाई हो। जहां तक मैं सोचथों, भूख ला शांत करना ओती कोई बड़ी बात नहीं हे। काबर? सरकार घलो खाद्य सुरक्षा अधिनियम बनाए हे, फ्री में चावल मिलत हे, राशन कारड के मुखिया मन ए डहन बइठे हवे। त फ्री में चावल मिलत त पेट भरे का तकलीफ? अच्छा, साग भाजी बर पैसा कहत होही गा, 80 रुपया प्याज किलो हो गे, टमाटर घलोक हो गे, अभी 10 रुपया हे। त ओकरो त मिलथे का, वो साय साय 1000। त का के टेंशन हे, का के भूख हे? त मोला लगथे, ये भूख न तन के भूख नोहे दाई, वो भूख हरे मन के भूख। तन के पेट छोटे हवे, लेकिन बड़े हवे मन के पेट, अउ मन के पेट ल भरे के खातिर भागत हवे बड़े बड़े सेठ। बड़े बड़े सेठ भागत हे, रपोटो रपोटो, जतिक हो सके रपोट लेव, अउ जीवन ला बढ़िया सेट कर लेव का। एकरे सेती घलोक आदमी अपन जीवन में आनी बानी के सेट घलोक रख डरे। घर में कइसे देखो, बइठे बर सोफा सेट हावे, हावे तइसे कर देव ना, नहीं हे, ठीक हे। बइठे बर सोफा सेट, कइसन वाले, अइसन वाले हावे, सुते बर दीवान सेट, पढ़े लिखे बर कंप्यूटर सेट, बात करना हे त मोबाइल सेट, चाय पीना हे टी सेट, खाना खाना हे डिनर सेट, ठंडा दिन आगे हे, नहाना हे तो गीजर सेट, गर्मी दिन आ जाही, ठंडा पानी रेफ्रिजरेटर सेट, ठंडा हवा कूलर सेट। अउ हमर दीदी मन ला घलोक चाहिए एकदम लकलकाती हुई, चमचमाती हुए डायमंड सेट। अउ नहीं मिलही तो कर दिमाग अपसेट। सब चीज ला अच्छा सेट करे के प्रयास करे, दिमाग अपसेट होगे, सबे बेकार होगे। अउ दिमाग अपसेट हो जाथे ना, तहन ओकरो दवाई खोज डरथे। कइसे? दिन भर राम रमउआ, सांझ होइस तहन एक पउआ। अउ राकम बढ़िया मानस मंच सजे हे, इहाँ लोक कला महोत्सव, रामधुनी, पंडवानी, सबो प्रकार के आनंद लेवत हो। त सबके रस ल लेवत हो, राम रस ल घलोक पी लेवे कक्कनी, है ना? राम रस आज केवट जो है गंगा के तट में राम रस पियत हे। राम रस जे जे मन पिए ना, ओकर जिंदगी संवर गे। कोन कोन राम रस पिए हे? अरे राम रस पीस केवट तो केवट के पुरखा तर गे। राम रस पीस जटायु भगवान के कोरा में मर गे। राम रस पीस विभीषण लंका के बन गे राजा। अउ जे मन ल जीवन में सुख शांति चाहिए, वो राम कथा के तीर में आ जा। राम ये रामचरित मानस हमला संस्कार सिखाथे नहीं। संस्कार लइका ला छोटे रथे तब संस्कार सिखाबे तो संस्कार सीख जाही। केवट ये संस्कार देथे। हाँ, भगवान राम जब कहि दिस कि कृपा सिंधु बोले मुस्काई, सोई करु तेहि जउ नाव न जाई। कथे केवट तोला जैसने करना हे तैसने कर, लेकिन हमन ला गंगा के पार नहका दे। बेगि आनु जल पाय पखारो। ले ठीक हे, ते चरण ला धोए ल कथस, त आ मोर चरण ला धो ले, लेकिन जल्दी कर कहिस। केवट एक बार तो कहि दे रिहिसे, का? तोर पाँव मा जे राम, तोर पाँव मा जे राम, तोर केवट कथे भैया, अब मोर मौका मिल गे। भगवान मोला आदेश दे दिस, अपन पत्नी ला चिल्लाइस, "ओ केवटिन, ला, काला कठौता, आनी कठौता भर ले आवा।" कठौता ल मंगइस। लोग लइका सब झन, कोनो लोटा, कोनो थारी, कोनो गिलास, कोनो कटोरी, सब झन लइस। अउ भगवान के चरण ल धोवत। अति आनंद उमड़ि अनुरागा, चरण सरोज पखारन लागा। केवट हे तौन भगवान राम के गोड़ ल लगर लगर के धोवत हे। कठौता में पानी भरे हे, भगवान एक गोड़ ल जमीन में मड़ाहे, एक गोड़ ओकर कठौता में लगर लगर के धोवत हे। अउ धोवत हे त ओकर चरणामृत ल घलोक लेवत हे। देखो, केवट अतिक सौभाग्यशाली हे, देवता मन घलोक आकाश ले देखिस त कथे, "वाह केवट, तोर किस्मत में का अच्छा कमा के आए रहे जी, आज भगवान के चरण धोए के अवसर मिल गे आप ला।" है ना? देवता मन आकाश से फूल के वर्षा करथे कि केवट तोर समान पुण्यशाली, तोर समान भाग्यशाली और कोई नहीं है। वास्तविक में भगवान तो प्रेम से बंधथे गा। प्रेम मा बंधे हे भगवान, सुनो गा भैया संत सुजान, सुनो गा भैया संत सुजान। वास्तविक में भगवान प्रेम से ही बंधे हे। आज भक्त ला बड़ाई दे बर भगवान प्रेम में बंधे हे। ओ भगवान जे हर बात कहत वो गंगा ल घलो पार नहक जतिस, का ओकर में अतिक सामर्थ्य नहीं हे? विचार करे के बात हे। एक पांव म धरती अउ दूसर में अगासा, अउ तीसर पांव ल कहां रखों, होगे बड़ तमाशा। अरे विही भगवान हरे जे वामन के अवतार में, जब वामन अवतार लेके आ रिहिस तो राजा बलि ला तीन पांव भुइयां दे कहिके वो हर संकल्प करवाए रिहिस हे। राजा बलि हे तौन संकल्प लिस, तब ये वामन इतना बड़े होइस, इतना बड़े होइस, एक पांव में धरती ल नाप डरिस, दूसर में आकाश ल नाप डरिस। का वो भगवान आज ये गंगा ल नहाक नहीं सकत रहिस हे? हैं? एक डंका मारतिस तो पार चल देतिस दाई हो। लेकिन प्रेम के वशीभूत आज भगवान हे तौन केवट ल बढ़ाई देवत हे और कहत हे, भैया केवट, ते चरण ल धो ले। केवट चरण ल धोवत हे। और गोसाई जी लिखथे, बड़ा सुंदर दृश्य हे। का? पद पखारि जल पारि, आप सहित परिवार। उतर पार करि प्रभुहि पुनि, अमुदित गयउ लै पार। देखो, परिवार में अगर एक झन भी सपूत होगे, लइका अगर संस्कारवान होगे, तो पूरा परिवार ल तार डरथे दाई हो। आज केवट न जाने अपन के जन्म में भगवान के चरण ला पाए के इच्छा करे रिहिस, आज ओकर जन्म सफल होगे, भगवान के चरण ला धोइस, चरणामृत लिस और अपन तरिस तो तरिस, आज अपन पूरा पुरखा मन ला, पितर मन पार कर डरिस। ये आज केवट के भाग्य देखो। देखो जीवन में दाई हो, जन्म कर्म का फल आज नहीं तो निश्चय कल। कर्म करबे तेकर फल कभू व्यर्थ नहीं जाए। आज नहीं तो काली वो कर्म के फल ह मिलबेच करही। हाँ, केवट जरूर अच्छा कर्म करे रहिसे पूर्व जन्म में, तब जा करके आज ओला भगवान के चरण धोए के अवसर मिल गे। हमू मन ला चाहिए, है ना? हम मन ला चाहिए कि कर्म अच्छा करन। त हमन हा का कथन, ले ना, आज का भगवान के भजन करबो गा, काली कर लेबो। अउ काली आही त ले ना, आज तो अब्बड़ बूता हे, काली कर लेबो। हमर मन के सूत्र का हे? आज करना है सो काल कर, और काल करना है सो परसों। अरे अतका जल्दी का हे, अभी तो जीना है कई बरसों। अइसे कथन। लेकिन जीवन के कोई ठिकाना नहीं है संगवारी हो। रटहा डारा के टूटत देरी नहीं है, स्टेशन ले गाड़ी के छूटत देरी नहीं है, पानी के फोटका के फूटत देरी नहीं है, और ये शरीर ले प्राण के निकलत कोई देरी नहीं है। एकरे सेती काम करते रहो, नाम जपते रहो, ऐसा विश्वास मन में बढ़ाते चलो, और कृष्ण गोविंद गोपाल गाते चलो। यही साथ में जाने वाला हरे। हाँ, यही साथ में जाने वाला हरे। तो हमन अच्छा कर्म करन। जैसे एक किसान जो है, समय में बावत, समय में बियासी, समय में निंदाई कोड़ाई, समय में खातू कचरा डालथे, त ओकर फसल ह अच्छा होथे। अउ अगर कहीं वो अलाली करही तब का होही? असाढ़ में पानी गिरे अउ सावन में फांदे नांगर, अरे वाह जी कमइया आगी लगे तोर जांगर। सावन में बिजहा बोए, कुंवार में करे बियासी, उल्टा पुल्टा तोर करनी देखइया ल आवे हांसी। कातिक में नींदे कोड़े अउ पानी पलोए, मेड़ में बइठ के मुड़ ल धर के सुसक सुसक के रोए। सबके होगे ठिन्ना बीजा, तोर होगे बोदरा, अउ कोठी होगे सुन्ना ददा, पेट होगे खोदरा। तो मन के मर्जी करे अलाली, मन के मर्जी करे अलाली, जेती पाए तेती। अरे मूरख मानव मुंदे आंखी ला उघार, अउ सब कुछ ला छोड़, पहिली करम के खेती ला संवार। तोर करम के खेती ला संवार, है ना? अच्छा कर्म करो, जीवन में फल की इच्छा मत करो, है ना? गीता में भी लिखे, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन। आओ, केवट हे तउन भगवान के चरण ल धोइस, अउ चरण ल धोए के बाद सब झन भगवान के डोंगा में बइठिस, अउ डोंगा में बइठे के बाद केवट हे तउन डोंगा ल खेवत हे, खेवत हे। भगवान राम, लक्ष्मण, सीता मैया अउ गुहा निषाद चारों झन बइठे डोंगा में लेगत हे। ए घाट ले ओ घाट जइसे तीर पहुंचे ल धरे न दाई हो, केवट हे तउन डोंगा ल घुमा दे। घुमाए के बाद फेर बीच धार में लेग जाए अउ बीच धार के बाद फेर लेगे घटोदा डहान, फेर तीर में जाए, फेर घुमा दे। भगवान राम कथे, कइसे केवट, ते हमन ला गंगा के पार नहकाबे कि बस घुमात रबे जी? केवट कथे, बस भगवान, दुए घांव घुमाएंव ततरी में थक गेव आप मन। हमन ला आप 84 के चक्कर में घुमाथो त हमन ला थकासी नहीं लगत होही। देखो, दोनों पार करने वाला हरे, एक पार करने वाला ये गंगा के पार करने वाला और एक जो है भवसागर से पार करने वाला, दोनों के बीच में वार्तालाप होवत हे। भगवान कथे, केवट घुमा ले भइया, आज मैं तोर घाट में हों। अब तोर घाट में हों ते पार करा देबे ना, एक दिन मोरो घाट में तहूं आबे त तहूं ल मैं पार नहका दूं। देखो, है ना, आखिर में भगवान जो है, भगवान पहुंच जथे गंगा के घाट में, केवट पहुंचा देथे। अउ का होथे, अब एक ठो भजन सुनथन, ओकर बाद बताएं। बोल सियावर रामचंद्र भगवान की। बोल सियावर रामचंद्र की जय। हो मझधार मा है डोंगा, कब पार तैं लगाबे। आँखी तरसत हे, मोला दरस करबे। रस्ता दिखा दे, रस्ता दिखा। जय। आओ, समय संकेत करत हे, बिल्कुल कम समय बचे हमर पास। हरि अनंत हरि कथा अनंता। कइसे होगे? आवाज चेंज होगे का? भगवान के कथा अनंत हे, हरि अनंत हरि कथा अनंत। सार बात हे, भगवान के कथा ला सुन करके ओला गुनन और ओला अपन जीवन में उतारन, तब तो राम कथा सुने और आयोजन के महत्व हे दाई, है ना? कुछ तो अगर कुछ अंश ग्रहण करन तब राम कथा के आयोजन के महत्व हे, नहीं तो रामचरित मानस एक श्लोक में भी पूरा हो जाथे। आदौ राम तपोवनादि गमनम हत्वा मृगम कांचनम, वैदेही हरणम जटायु मरणम सुग्रीव संभाषणम, बाली निग्रहारणम समुद्र तरणम लंकापुरी दाहनम, और पश्चात रावण कुंभकर्ण हननम, एतद्धि रामायणम। रामायण सिर्फ ये श्लोक हरे, हो सकथे संस्कृत के बात समझ में नहीं आइस होही, तो छत्तीसगढ़ी कविता के साथ में अपन बात ला समाप्त करना चाहबो कि राजा दशरथ चौथापन में बेटा पाइस चार, और राज तिलक के तैयारी करत रहिस, तब देवता मन करिन विचार। राम ह राजा बन जही तो दानव के कोन करही नाश? तेकर सेती सब कोई मिलके करिन राम के बनवास। बनवास जाय बर राम होगे चंगा, राम चरण ल धर के केवट नहकाइस गंगा। पंचवटी में पर्णकुटी बनाइस रघुवीर, और सुर्पनखा रावण के बहिनी आइस राम के तीर। सुर्पनखा कहे राम ला, मोर सन कर लेते बिहाव। राम कथे लक्ष्मण ला कर देते एकर नियाव। लिपस्टिक लगाए होठ में, पाउडर चुपरे हे गाल में। बड़े घर के बेटी लेकिन आगी लगे हे चाल में। लक्ष्मण ह सुर्पनखा ल नकटी बना दीस। सुर्पनखा जम्मो बात ल जाके रावण ल बता दीस। मारीच ल बनइस सोन के मिर्गा, अपन बन गे साधु। आगू आगू मिर्गा भागे, राम ह पाछू पाछू। लक्ष्मण ल भेज दिस माँ सीता, अउ मिर्गा के होइस मरण, और साधु के वेश में रावण कर लिस सीता के हरण। सीता जी ल खोजत हावे राम लखन दोनों भाई। सीता जी मिलत नहीं हे, हो गे हे करलाई। अरे सीता जी कइसे मिलही कहिके कहत हे भगवान। तब हनुमान सन भेंट होइस अउ सुग्रीव सन बदिन मितान। 100 योजन सागर ल बांधिन रामेश्वर के दर्शन करके। बेंदरा भालू सब झन सागर ले पार उतर गे। घमासान माते हे लंका म लड़ाई, सब राक्षस ल मार डरिस रघुराई। राम ह रावण ल मार डरिस, सीता ल उबार डरिस अउ खइन कमइन अउ राज करिन दाई हो। मोर कहानी पूर गे। पूरे के नहीं पूरे? हाँ, घलो डरे हो, है ना? एक बार ताली बजाओ, राम कहानी अतरीच हरे। राम कहानी अतरी हरे, सार बात हे, केवट अपन भक्ति में जइसे आज भगवान ला पार नहकइस, वइसने एक दिन सब ला भगवान के घाट में जाबे ना, अच्छा कर्म करे रबे त बढ़िया नहका दिही, है ना? आवव, एक और छोटे से भजन के बाद आप सबसे सादर विदाई। आवव, गणतंत्र दिवस के पूर्व संध्या हरे, आप जम्मो झन ला हमर देश के महान राष्ट्रीय पर्व गणतंत्र दिवस के दिन हमर देश में नया संविधान लागू होय रहिस, जेकर निर्माता डॉक्टर भीमराव अंबेडकर जी, है ना? अइसन राष्ट्रीय पर्व के पहले संध्या पर आप सब झन ला राष्ट्रीय पर्व गणतंत्र दिवस की बहुत बहुत बधाई, शुभकामना देवत, अब एक छोटे से भजन और आयोजन समिति समस्त ग्रामवासी के प्रति हृदय से साधुवाद, धन्यवाद, प्रणाम। जेमन हमर जइसे बोध अज्ञानी लइका ला राम कथा के एक अवसर देव, एकने सादर प्रणाम करते हुए आओ एक छोटे से भजन और भजन के बाद आप सबसे सादर विदाई। बोल सियावर रामचंद्र भगवान की जय। रामचंद्र की जय। कतको दावा करे भले संसार गा, काम आथे दुख सुख मा परिवार गा, काम आथे दुख सुख मा परिवार गा। बाप हर संतान बर लुट जाथे, माँ हर जिनगी भर मया लुटाथे। भाई ला ते कतको दुश्मन समझे, बेरा बखत मा उही ह साथ निभाथे। इही तो हावय रामायण के सार गा। काम आथे दुख सुख मा परिवार गा। काम आथे दुख सुख मा परिवार गा। जो बोया है वही पाएगा। पाएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या पल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी सबसे बड़ी पूजा है माता पिता की सेवा। किस्मत वालों को ही मिलता है ये मौका। सबसे बड़ी पूजा है माता पिता की सेवा। किस्मत वालों को ही मिलता है ये मौका। हाथ पे अपनी गोमती मेला, मौका ये जन्मों का मेला। हाथ पे अपनी गोमती मेला, मौका ये किस्मत का मेला। जन्नत का दर खुल जाएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी चाहे न पूजे तीरथ, चाहे न तीरथ जाए, माता पिता के तन में सारे देव समाए। चाहे न पूजे गोरख, चाहे न तीरथ जाए, माता पिता के तन में सारे देव समाए। तू इनका दिल खुश रखे तो ईश्वर खुश हो जाएगा। भगवान तुझको मिल जाएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी। जो बोया है वही पाएगा, तेरा किया आगे आएगा। सुख दुख है क्या फल कर्मों का, जैसी करनी